आज अरे का कहे लगा तनी बताई देवी जी के सामने बारी हमरा ऐसा ब्रह्मचर्य आदमी के कहतारी कि कदुई अंडा के दुकान पर ना रो करली हो हम कदू खसी के दुकान पर करनी हे देवी माई हे तारा सामने क्रिया खाता नहीं जिन आज अंडा खैले हो उनका के भोर हो तो तू उठा लियो चाहे हम अपनो कहता नहीं हम खैले हो कि ये बेरा हम अगर खैले हो कि तो हमरो के रेवा पुल पर गाड़ी रोक देता रू हो महाराज ये तो बोलला भी ना हमरा मोरी पे चढ़तारी महाराज नोहरनी को बुफार ना होई झाड़ू के तुलना ना करी कूची नथिया के परतर कबो ना करी छूछी झाड़ू के तुलना ना करी कूची नथिया के परतर ना करी छूछी पूजा जी भोर हो तार उपाय करब कि पूरी मुजफ्फरपुर जिला में आदमी त आदमी हतारा के कुत्ता लेना पूछी हम कहने नु भैया रात भर में हमरा मजाल बा कि हम एगो अब शब्द नहीं खी बोल सकते देवी माई के सामने हम क्रिया खा के कहतन एक शब्द अब शब्द हम ना बोलो कहे कि माता बहन बेटी सभे बैठल बा ए जा हम अब शब्द बोलब तो हमरा गुनाह न होई समय कय होता उल्टी होता 12:15 होता यानी कि 12:15 यही में 40-45 मिनट में एगो दल का अपन कार्यक्रम रखे के बा यही में भगवान के विवाह के कथा यही में दुगोला के काट कटिन नयका लोग खातिर लय लयदारी चोखा चटनी मिला के अब तनी हमरा बात पर विचार करी इनका के हम उरे बात नहीं खी बोल सकत काहे कि नारी है हमने के भारत में नारी के सम्मान कइल जाला आई हमने के कर्तव्य फर्ज बनता नारी के सम्मान कइल बाकी दुगोला में जब बैठल बाड़ी दोसर बात ना कहे बाकी जौन कहले बाड़ी तौना के जवाब दे सकता नी दे सकता नी तने एक बार ताली बजा के हाला करके कही सब तब जवाब दे इज्जत दिए तब नहीं इज्जत सबसे पहला बात ये हमरा के कहले के रौरा राधे श्याम रसिया जी के शिकायत कोई नहीं हो जबकि हम शिकायत भैया ना कोई नहीं हम पंडित जी हई हम पूजा पाठ करे तब न हमरा के रौरा सब गोर लागो अगर हम पंडित जी है मुर्गा के ठेहा पर मुर्गा काटे लगी लोग हमरा के गोर लागी ना गोर लागी राधे श्याम रसिया जी गायक सुंदर हमें हम कहते लेकिन तनी मन उनको रोहन खराब हो गई एक और हम बात कहने की ना आदमी के चलती में कबो गलती ना करे इन हम बात कहनी हो ओकरा बाद कहले कि मौगा हवा बाबा टिकुलिया बाबा आ तभी हमरा के प्रणाम ना कैली हो हमरा के रिगौली हो एक बेर कोनो बात कहे तो ओकर सही अर्थ निकली 3 बेर कह तारी प्रणाम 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 जब ये प्रणाम कैले बाड़ी तो हमरा आशीर्वाद देवे के पड़ी इहो प्रणाम कैली हो हम आशीर्वाद देता नी जाई हो जाई हो जाई हो जाई हो जाई हो ए ब्यास जी इनका खाली टिकुली पर नजर पड़ता है कबो कबो सुरमो पर नजर पड़ता है महाराज अरे का कहे लगा तनी बताई देवी जी के सामने बारी हमरा ऐसा ब्रह्मचर्य आदमी के कहतारी कि कदुई अंडा के दुकान पर ना रो करली हो हम कदू खसी के दुकान पर करनी हे देवी माई हे तारा सामने क्रिया खाता नहीं जिन आज अंडा खैले हो उनका के भोर हो तो तू उठा लियो चाहे हम अपनो कहता नहीं हम खैले हो कि ये बेरा हम अगर खैले हो कि तो हमरो के रेवा पुल पर गाड़ी रोक देता रू हो महाराज ये तो बोलला भी ना हमरा मोरी पे चढ़तारी महाराज नोहरनी को बुफार ना होई झाड़ू के तुलना ना करी कूची नथिया के परतर कबो ना करी छूछी झाड़ू के तुलना ना करी कूची नथिया के परतर ना करी छूछी पूजा जी भोर हो तार उपाय करब कि पूरी मुजफ्फरपुर जिला में आदमी त आदमी हतारा के कुत्ता लेना पूछी महाराज चीनी को वो खाटा ना होई सिउटी को वो माता ना होई तारू व्यवस्था करो कि पूरी जिला में कहियो तार साटा ना होई
ब्याह सही बताई बोल बड़ू प्यार ई हमरा लगे भाव करेली हो हाँ, हाउ लड़का झाल बजाओ तर कहता रे कि बुझाता कि बहिन का दो भाई के राखी बांधे देखी हाँ। अच्छा ये पर हम उरे बोल सकत नहीं कि ना ई आ रहली है तो बुझाता कि बहिन भाई के राखी बांधे आइल बानी आ हई बैठल बारे बुझाता कि कर्मा धर्मा के दीदिया के पानी पियो हर मंडली में हर मंडलिया में एगो सार होले हमारा मंडली में नहीं हमार मंडली में तो सबे भाई बा हर मंडलिया में एगो सार होले सब बाजार में जाए सोनपुर मेला लागल बानू अब बैल के दाम लाग जाए 20,000 तो बैल के पेट में उठै रहल सब बुझल सब हमरो दाम 20,000 लाग उठैलिए बुझल सब हमरो दाम 20,000 बा उठैल सार का ही नहीं के मालूम कि 2 रुपया के फाइनल में धोब दे गिर जाए बताई 20,000 बैल के नु दाम बा उठैल सार बुझता कि हमरो दाम 20,000 जाए सार उठै जय सा चले गीत संगीत में चली जा